हमार रसोई में रउआ सबनी के स्वागत बा। त चली अइसन हम कटहल के सब्जी बनाई कि रउआ एक बार बनाई त बार बार बनावत रहम। स्वाद अइसन कि लाजवाब। त चली हम कटहल ले ले बनी। ई बड़ा साइज के कटहल बा और बिना बॉयल किए हुए बिना उबाले हम कटहल के सब्जी बनाई। तब छोटा कटहल के ना बड़ा जब साइज में कटहल रउआ घरे आ जाए तो रउआ बिना बॉयल किए हुए आलू कटहल के सब्जी बना सकतानी। तो चली हम कटहल के पहले काट लेतानी। तब पहले कटहल के देखी आलू और कटहल अच्छा से हम काट ले। कटहल के बड़ा बड़ा टुकड़ा, आलू के भी बड़ा बड़ा टुकड़ा में काट ले बानी। तो जितना हमारे आलू बा उतना ही हम कटहल दुगना ले बानी। तो उतना ही जितना आलू बा उतना हम प्याज ले बानी। जैसे 250 ग्राम आलू बा तो 250 ग्राम प्याज ले बानी। अब कटहल ओकरा से दुगना तिगना ले सकतानी। बस आलू थोड़ा सा रुआ डाल सकतानी। तो चली हम आलू कटहल के बिना बॉयल की हुई सब्जी बनावतानी। तो प्रेशर कुकर में हम बनाएं। तो हम गैस पे प्रेशर कुकर चढ़ा देले बानी। एक गरम हो गईल बा। एकरा में डालम हम सरसों के तेल। रउआ कौनो तेल जौन खा सकतानी वो अब रउआ डाल के बना सकतानी। तो चली गरम हो गईल बा हमार तेल। तो एमे गरम मसाला खड़ा डालम। पहले हम बड़ी इलायची डाल देतानी, ओकरा बाद लौंग 1-2 गो, ओकरा बाद दालचीनी के टुकड़ा एगो बड़ा साइज में, फिर तेजपत्ता और खड़ा जीरा 1-1.5 चम्मच रउआ डाल दी। अच्छा से एकरा के कड़क जाए दी। ओकरा बाद कड़क जाई तो हम डाल देतानी एमे कटल हुआ प्याज। अब प्याज के अच्छा से थोड़ा सा हल्का ब्राउन होके तकले हम फ्राई करम चला के। तो हल्का जब तकले फ्राई ना हो जाई तब तकले प्याज के भी स्वाद ना आवे। तो हल्का से एकरा के हम फ्राई करम, जैसे हल्का ललछहू पे आ जाला वैसन। अब ई ना कि एकदम लाले बन भूंज देवे के बना। तो देखिए हमार हल्का लाल हो गईल बा, हल्का ही लाल। एमे आलू और कटहल दोनों हम डाल दे। हम अच्छा से धो चुकले बानी पहले ही हम। तो एकरा के डाल दे हम। उबाले के नहीं खे, अभी सोचम कि उबाल के बनाईम तो ना, ऐसे कच्चे डाल देवे के बा। अब दोनों चीज़ के प्याज के साथे भूजे के बा। अब भूजे के बा ऐसन कि थोड़ा देर तकले एकरा में के जो पानी होखेला सूख जाए। तो देखिए हम अच्छा से एकरा में भूज ले बानी। अब एकरा में हम डालम लहसुन के पेस्ट 1 चम्मच, लहसुन अदरक के पेस्ट रुआ डालम। बड़ा चम्मच से, छोटा है तो छोटा चम्मच से। ओकरा बाद डालम हल्दी पाउडर 1 चम्मच, जीरा पाउडर 1 चम्मच, गोलकी पाउडर आधा चम्मच, फिर डाल दे हम धनिया पाउडर आधा चम्मच, फिर लाल मिर्च पाउडर डाल दे हम। और ओकरा बाद अब अच्छा से सबन के हम मसाला के फ्राई करब। आ ध्यान रहे कि टमाटर हुआ अगर खा सकतन तो डालब, लेकिन ये थोड़ा बड़ा कटहल रहे जेकरा में बड़ा बड़ा ना बीज हो जाला, वो वाला कटहल रहे तो थोड़ा सा एकरा में गरम मसाला 1 चम्मच डाल दे हम। ओकरा बाद एकरा में सब्जी मसाला आधा चम्मच। अब सब मसालन के अच्छा से भूज दे हम। आ ई एकर जो रहे बीज होखेला वो बड़का बड़का रहे। तो देखिए जो बड़का बड़का हो जाला न, ओकरा में थोड़ा कटहल के में टमाटर डालम तो खट तुरुस पे हो जाला। तक वो नहीं डाली तो अच्छा रही, अगर डाल सकी तो अच्छा से डाल दे हम। फिर स्वाद अनुसार नमक। अब सब नमक उमक लेके 5-10 मिनट अच्छा से भूंज ले हम। आ तेल ना कि तेले में सब भूंज जाई, थोड़ा कमो रही तो चली बनी। कुकर में रउआ बनाए के बा तो चली ओकरा के अच्छा से रउआ भूंज ले ही। कटहल में अच्छा से मसाला के साथ रउआ भूज ले हम तो खुशबू खुदे आवे लगेला कि ये भुजा गई। तो एकरा के थोड़ा सा ज़्यादा हो गईल बा तो हाथ से हल्का हल्का हाथ से ढक के कुकर के रउआ भूजम। तो थोड़ा धीमी आंच कर दे हम, तेज़ आंच बना। देखिए हमार मसाला अच्छा से भुजा गईल बा, काहे कि हम ढक के भूज ले बानी। भूजत थोड़ा देर ओकर बाद ग्रेवी के अनुसार एमे पानी डाल दे हम। अब ज़्यादा पानी ना कि पन छुछुर हो जाए, अब उतना ही पानी डालम न कि तनी ग्रेवी होखे जौन रसा होखेला लटर पटर रहे। लटर पटर रही तो रोटियो खाइम और चावलो खा ले हम। अब पंछुओ लगी तो ना सब्जिए लगी और ना दालवे लगी, तो दोनों में ना चली। तो चली हम डाल देले बनी। अब कुकर के अच्छा से हम बंद कर दे हम एकरा के। 3-4 सीटी लगे दे हम, काहे कि कटहल में
तीनों सीटी लगी तो कोई ज़्यादा नहीं के 3 सीटी लगा दे हम आराम से ई हो जाई। तो चलिए हमार 3 सीटी एकरा के लागे दे हम। हमार देखी लाग भी गई बा 3 सीटी। अब एक के गैस के हम बंद कर दे हम और थोड़ा देर खातिर ठंडा होके दे हम। आ ध्यान रहे कि प्रेशर जब निकल जाई तबे कुकर खोली। तो देखिए हमार कटहल के सब्जी लटर पटर तैयार हो गई। आ खाएम तो मुँहो चटर पटर हो जाई। तो चलिए बताइम कि हमार कटहल के सब्जी बिना उबाले हुए रहुआ कैसन लागल। आलू कटहल के सब्जी तो तहसील निकाल के दिखावा तनी। देखिए तो देखिए पानी डालती न तो ये चटर का होखे कि पानी पानी हो जाए। तो ये पानी पानी ना एकदम लटर पटर सब्जी बनेला कोई चीज़ तो अच्छा लगेला। तो चलिए फिर आइम लोग के नए नए रेसिपी के साथ और एक अच्छा रेसिपी के साथ लोग के अच्छा लगे। तो सब कोई के हमरा तरफ से प्रणाम।